राम राम सा। तो देखो सा, आज मैं थाने एक शनिवार री एक छोटी सी बात हुणाऊं, आप जरूर हुणजो। तो कई है, एक बार कई है, देवता आपस में मंगल, बुध, गुरु, शुक्र आपस में लड़ण ढूका, अपने आपस में लड़ण ढूका, शनि सूरज के भाई हेंगूं मोटो, वो के मैं हूँ, वो के मैं हूँ। तो भाई आपस में लड़े तो के आपां खने कीं न्याव नी है। हालो इंद्र देव के आपां ने के भाई छोटो मोटो रो सही उत्तर देई के आपां हालो के देव खने, इंद्र देव खने हालो। तो भाई इंद्र देव खने गया, इंद्र देव खने गया तो इंद्र देव कह्यो के भाई म्हारे खने तो के भाई एड़ो छोटो मोटो म्हारे खने उत्तर है कोनी। एक उज्जैनी नगरी रे मांय, पृथ्वी रे मांय एक राजा है, राजा विक्रमा है, विक्रमादित्य है उज्जैनी नगरी रो। उण राजा खने हालो, उण राजा रे सिंहासन में कई जादू है, तो बण खने कोई छोटो मोटो रो उत्तर आपां ने मिल जाई के। तो के भाई हालो के। तो वे उठ गया हैंग, सब देवता हैंग उठ गया भेळा हो गया। राजा ने जान कह्यो के भाई राजा, म्हे इता देवता हों, तो म्हारो कोई न कोई उत्तर होला, वो मूं छोटो कुण है, मोटो कुण है? तो के भाई राजा होश में पड़ गया। राजा देखियो के आपां हमें किने छोटा केवां, किने मोटा केवां, आपां हाँ छोटा केवां, जको आपां ने के भाई आपां रे माथे क्रोधित हो जाए। तो के भाई राजा होश समझन कह्यो के भाई आई तो मैं म्हारे मुंडे बोलन तो थाने नी कह सकूं, मैं एक थाने बात बताऊं, आ बात है जको यूं करोगे। मैं के अपना अपना हैंग आसण बणाऊं, भाई लोहा, चांदी, सोना, पीतल, तांबा, भाई सब अपना अपना आसण हुए, जको भाई सब के भाई लास्ट में बेई जका छोटा होई। राजा आपरे मुंडे यूं कह दियो। तो वे काई करियो, अपना अपना नौ आसण बणाया, नौ आसण बणाया जणा वा नौ भाई आप देवता हैंग बैठा, हैंगूं लास्ट में जान शनि महाराज बैठा। हैंगूं लास्ट में जान शनि महाराज बैठा न के भाई राजा तो आपरे मुंडे में कह्यो नी भाई थे छोटा हो, पण शनि अपना आप होच्यो के भाई हैंगूं लास्ट में तो मैं ही बैठो, राजा मने ही छोटो हमझे के। तो वो शनि महाराज काई करियो, रीस कर ली मन में। तो रीस कर ली, रीस कर राजा ने कहे, राजा देखो थे मने के छोटो हमझ्यो हैंगूं, तो देखजो के माऊं के कोई नी जीत सके के। आ मैं थाने कहूं के मैं जटे में मारूं के थे मने हैंगूं छोटो हमझो, थे इयों ने 7.5 साल के, जके आदमी रे मांय 7.5 साल है उणो सत्यानाश जावे के। मैं राम जी ने लागो, राम जी 14 वर्ष ताई वनवास करियो, वनवास में रिया। रावण ने लागो तो रावण री लंका जला दी, लंका रो पतो ही को रियो नी। अन थे ही देखजो राजा, वा यूं करन वा राजा रे मन में होच तो बड़ गयो के भाई मैं कह तो दियो, पण तो भी राजा काई कह्यो कोनी, काई कह्यो कोनी ने वो आपरे शनि भगवान तो उठूं रीस करन निकल गया, रीस करन आपरे पासा गी रात। शनि महाराज काई करियो, घोड़े रा सवार हो, घोड़ा लेन घोड़ों रो व्यापार करने आया, बढ़िया बढ़िया हीरा पन्ना जड़ियोड़ा, मूंगे मोल रा अनमोल घोड़ा, इतना मस्त लेन आया राजा रे दुआरे। लेन आया न के भाई राजा रे घोड़ों रा सवार रियोड़ो था बे राजा ने जान के राजा साहब, बारे के घोड़ा बेचण आला आयोड़ा है, तो आपोड़ी के केता घोड़ा लो के बताओ के। ने राजा कह्यो के बड़ी बढ़िया घोड़ा है जणा के आपां राख लो। तो भाई राजा खासा घोड़ा राख्या, एक राजा आपरे वास्ते बढ़िया अनमोल घोड़ो हो जको राजा आपरे वास्ते राख्यो। वो राख्यो, यूं करन वो राजा सड़िया घोड़े रे माथे, राजा घोड़े रे माथे सड़िया न के घोड़ो हीदो दौड़ियो जको गयो जंगल में, एन हजाड़ो जंगल आयो, उण जंगल में वो घोड़ो गी परो। जान राजा ने नीचा नोक दिया, घोड़ो अलोप हो गयो। घोड़ो अलोप होयो न हमें उठे राजा उबा जंगल में अठी जावे तिरिया भूखा उबा भटके, कई रास्तो लादे नी। राजा बुरी हालत होगी। हमें राजा होचते होचते मन में होच तो लियो के भाई शनि लाग गयो मने। तो वा राजा आपरे बेवतो बेवतो एक देवासी बकरियों सरावे के भाई कुण होई, मने थोड़ो के पाणी रो घूंटियो लेरा दे के। तो के भाई मैं तो देवासी हूँ ने घूना बकरियां सराऊँ, आई तो के हूँ पाणी पाऊँ कोनी, कई न कई मने देवो के। तो राजा आपरे सीटू अंगूठी काढ पर दीनी के ले भाई अंगूठी ले ले, अन मने पाणी पा, मारे के होठ हूक गया जको माऊं बेईजे कोनी के। तो वो देवासी है जको राजा विक्रमा ने पाणी पायो, पाणी पा विक्रमा आपरे धके बह गया राजा। धके बुआ गया, बुआ के एक गांव में सेठ री दुकान, जको दुकान बहुत ही यूं धनवान सेठ, जको सेठ दुकान माथे हाली मूर्ति राखियोड़ा न घणी। तो उठ दुकान माथे जान राजा बेगा। बैठा दिन बधियो तो ही बैठा रिया, बैठा रिया तो उन्हें राजा बैठा रिया उण कारण करने दुकान माथे बिक्री हुई हेठ जी रे, तो जको हेठ जी तो बड़ा खुश होया। हेठ जी देखियो के भाई राजा है भला घरों रा, भला घरे रो आदमी है, जणा मारे के दुकान माथे बैठा न के मारे के बिक्री हगड़ी हुई के इयों ने घर ले जान के भोजन करावणो तो सही रेवे के मैं तो जोणियो साथ महात्मा जी आया के, तो के भाई आज हालो के मारे घर भोजन करो के। तो भाई घर लेन गया राजा, कई राजा ने घर लेन गया हेठ जी। हेठ जी घर ले जान आपरे बढ़िया मोटा मोटा पकवान बनाया, बड़ा मूंगा मूंगा पकवान बनाया ने हेठ जी उन राजा ने जिमाया। तो जिमा में तो उन हेठ जी रे लुगाई रो हार है, खूंटी में टोंकड़ो ऊंचो पड़ियो छे, वो राजा कवो लेवे जे बा खूंटी हार गिटे, पर खूंटी रे में अपना आप ही वो हार है जको गायब हुए। तो वो राजा जीम जूठ रिया, वो हार तो पूर पूर खूंटी गिट गई। खूंटी गिट गई न के भाई राजा ने ठा पड़ गयो के लो के आ सोरी रो दंड तो के मारे माथे हीज आयो है। तो वो हेठ जी कह्यो के लो राजा, मारे खूंटी में हार टोंकड़ो हो, कठी गयो हार के? भाई राजा कहे भाई मैं नी लीनो के। के नहीं के लीनो क्यों कोन लीनो, थारे सवा कुण आयो, मारे कोई आयो ही कोन के घर में के। तो बा यूं करन हेठ जी आपरे गांव रा राजा ने हेलो कर नौकरों ने राजा खने लेन गया, राजा विक्रमा ने ले जान हाथ अन पग तोड़ा दिया, हाथ पग तोड़ा गांव बाहर ले जान राजा ने तो नोक दिया। गांव बाहर ले जान नोक दिया न हमें राजा बैठा भगवान ने याद करे के भाई शनि महाराज लाग तो गया, मन में तो सोचे ही। तो एक तेली न तेलण जावता छकड़ी लियो, बळद छकड़ी लियो जावता न केवे रे ओ बावड़ो कुण है, बेईजे कोन के हाथ पग तोड़ दिया कुण इनके, इने आपां हाथे ले लो, जको आपां कोई काम करो तो के भाई आपां बळद हाके सरी के। तो वो राजा विक्रमा ऊंचा परा छकड़ी माथे चढ़ा दिया, चढ़ा दिया न आपरे घोणी है जको वो तेली पीले जाई वे राजा आपरे कुर्सी माथे बेवण दिया के राजा कई नी, वो कहे भाई मारे भाई कई नी करनो, खाली बळद हाकणो के। तो वा राजा कहे हाक दूं के। तो राजा ने कुर्सी माथे बेवण दिया, तो राजा आपरे वो घोणी पीए जो आपरे बळद हाके बैठा। बैठा न के वा यूं करते करते राजा तो वो 7.5 साल रो शनि हो जको पूरो हो गयो। पूरो होयो न हमें राजा आपरे बैठा बैठा वो बढ़िया बढ़िया गाना गावे, एड़ा फूटरा राग गाना गावे। तो भाई है गांव में ठा पड़ियो के भाई एक तेली रे घरे एक आदमी राखियोड़ो है जको इता फूटरा गाना गावे, एड़ी हकरी राग फूटरी। तो उन गांव रे नगरी राजकंवरी ने ठा पड़ गयो के भाई मैं ही हुणने हालूं। तो वा आपरे सहेलियों रे हाथे हुणने आई, हुणने आई न के उन्हें ही यो मस्त लागी गान भाई राजा के भाई इतनी हकरी राग है न के कितनी मस्त के राग के गाना गावे के। तो वा कह्यो के भाई मैं तो मारे कीकर करी, तो हूँ तो मारे के यूं ब्याव करूंगी, इन आदमी हूँ मैं परणीजूं के। तो उन तेली कह्यो भाई के कंवरी के थे राजकुमारी मोटे रावळ रा राजगद्दी माथे बैठा थारा पिताजी, भूंडो लागे, इने हाथ नी, पाव नी, कई नी है के, के नहीं के हूँ तो ब्याव करूँ, इणूं ज करूँ के। तो उन हठ करियो जण वा तेली आपरे उन राजा ने परणा दिया, उन कंवरी ने, कंवरी ने परणा दिया, न हमें आपरे राजा न कंवरी ने आपरे रात में हुता के रात रा सपने में शनि महाराज आया, शनि भगवान दर्शन दिया के राजा, हमें मैं के थारे माथे बड़ो प्रसन्न हूँ, हमें मैं थारे में नी हूँ, हमें मैं मारे थारे में के निकलन दूजी जगह जाऊँ, 7.5 साल मारे तो पूरा हो गया। अन हमें देख लियो मारो चमत्कार के भाई राजा पगे पड़िया के हे शनि भगवान, जितो थे मने दुख दियो, जितो के किनी दूजे इंसान में मती देजो के मैं तो दुख दोरो झेलियो के। तो वा यो करन कह्यो के भाई भगवान, हमें थोरो के भाई शनि में के जे किनी शनि लाग जावे तो कोई दान दूजो कोई दिया करो। जण कह्यो शनि भगवान के भाई मोटा कोई, भाई मोटा रावळ वाला कोई राजा होवे तो भाई घोड़ा दान करे, कोई हाथी दान करे, कोई गरीब गुरबो है, शनि लाग जावे तो वो भाई कीड़ी नगरो हिंसे, कीड़ियों ने आटो देवे, कुत्तों ने रोटी नोके, उड़द री दाल है जकी ब्राह्मण ने दे दो, दान करो, देसोतरी तेल घालो, ओ काम है के गरीब लोगों रो है। भाई यूं कर शनि देव तो अंतर्ध्यान होगा, राजा रे हैंग हाथ पग पासा शनि देव दे दिया। हवारा उठिया न के देखियो राजकंवरी के ये लो के राजा के हाथ पग के म्हारे के पति देव रे हाथ पग के पासा कीकर होया के। ते पूछियो राजा ने, राजा कहे भाई मैं हूँ उज्जैनी नगरी रो राजा विक्रमा हूँ, राजा हूँ के। मने शनि लाग था, उण वास्ते के म्हारे के हाथ पाँव के म्हारे तोड़ दिया, भाई बाणिया रे घर सोरी होगी, हार है जो खूंटी गिट गई, मने जिमावणो के, जिमायो के। तो वा यूं कर उण बाणिया ने ठा पड़ियो हेठ जी ने, के भाई उण राजा रे तो के भाई हाथ पग पासा के हावळ होगा के। तो वो आयो राजा रे धके हाथ जोड़ियो के राजा, मैं थने हूनो दंड दियो, और थने के भाई शनि लागोड़ो हो, उण कारण हूँ के भाई वा हार है जो खूंटी गिट गई, हमें म्हारे घरे हालो जको मैं थाने खुशी खुशी कर जिमूं के। तो उण राजा री कंवरी न राजा न गया बाणिया रे घरे। बाणिया रे घरे जा बढ़िया खाणो बणायो, अनेक प्रकार रो खाणो बणा, बढ़िया जिमाया, जूठाया, अन वो हार है जो खूंटी में पासो होतो ज्यों रो ज्यों खूंटी में टोंगड़ी रह गयो, तो बाणिया बड़ी खुशी हुई। तो वो काई करियो के भाई म्हारी लड़की है राजा, जको मैं आपने पनाऊं के। तो बाणियो आपरी लड़की ने राजा ने पना दी। तो वा राजा री कंवरी ने बाणिया री लड़की ने राजा ने धन दौलत घणी दियो हेठ जी, अन ले पासा आपरे नगरी आ गया। आपरे नगरी आया, सोवटे आया ने सोवटे ढोल नगारा बाजा घणी कोड करिया, जके दिया करिया ने राजा बाजा बधा राजा ने घरे लिया। अन राजा है जको पूरे नगरी में सूचना दीनी के भाई शनिवार रो एकावणो करो, शनिवार रो कीड़ी नगरो हिंसो, धर्म पुण्य करो, और सबों ने दान करो शनिवार रो, शनिवार री कथा हुणो, शनि देव मोटो कोई नी है, शनिवार के आज्ञा रो पालन करो तो थोरे कोई रास्ते में कोई रुकावट नी आवे के। तो राजा आपरे राणी रे हाथे राजपाट करिया, ने से आपरे फूटरा राजपाट बैठा रिया, राजा बाजा बधा घरे लिया। आ होती म्हारी शनिवार री बात, आप थने हकरी लागे तो आप हुणजो, सब्सक्राइब आप जरूर करजो, लाइक कर, शेयर जरूर करजो। तो सा एड़ी नवी नवी बातों भळे आपने मिलेला, अन आप हुणता रहीजो, अन बड़ी खुशी हूँ बेन री सपोर्ट करता रहीजो। राम राम सा।